नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। में देवेंद्र सिंह थुआढ़े कन्नै। डाह्न दी डाह्न कड्ढे दा ऐ कार्यक्रम इक जेह्ड़ा ब्याह् दा ऐ इत्थै, ते डाह्ने दा अम्बल ते सगले दी दाल जेह्ड़ी डाह्ने उप्पर बनदी ऐ, ओह्दा किश बक्खरा गै सोआद होंदा ऐ। आम तौरा पर दिक्खेआ जंदा ऐ कि हून ज़्यादातर भट्ठियें दा गै जेह्ड़ा कम्म ऐ, लेकिन अजें बी ग्रांऽ च अगर गल्ल करचै ते ग्रांऽ च अजें बी जेह्ड़ा डाह्ने दा कम्म चला करदा ऐ। शैह्रा च ते ज़्यादातर भट्ठियां गै तुसेंगी लब्भनियां न, गैस उप्पर गै ज़्यादा कम्म होंदा ऐ, लेकिन ग्रांऽ च डाह्न अजें बी कड्ढे जा करदे न। बालन जेह्ड़ा पैह्लें दलेआ जंदा, ओह्दे बाद इत्थै तुस दिक्खी सकदे अम्बल जेह्ड़ा कड़ाह् च लोक आवा दे, खा दे। ते होर बगैरा जेह्ड़े बोटी आखी सकदे, रसोइये बी आखी सकदे, ओह् बी लग्गे दे। बरात औनी ऐ ते बराती दी त्यारी जेह्ड़ी चला करदी ऐ। टिक्कियां निकला करदियां न। सब अपना अपना कम्म लग्गे दे न। इं'दे थमां जानने आं किन्ना चिर होई गेआ इ'नें जेह्ड़ा कम्म करदे। किन्ना चिर होई गेआ तुसें जेह्ड़ी रसोई दा जेह्ड़ा कम्म करा दे ओ? असें कोई होई गे 15 साल। 15 साल होई गे? हां जी, हां जी। 15 साल इ'नें जेह्ड़ा रसोई दा कम्म जेह्ड़ा करदा होई गेआ ऐ। इक्कले करदे जां थुआढ़ा जेह्ड़ा पूरा जेह्ड़े लोक जेह्ड़े कन्नै होंदे? पूरी पार्टी बी, इक्कले बी होई जाइयै बनदी ऐ बधिया। किन्नी पार्टी जेह्ड़े होंदे थुआढ़े कन्नै, मतलब इ'यां? अस 40 बंदे बी लेई जन्ने, 10 बी लेई जन्ने, पंज बी लेई जन्ने, जिन्ने बंदें दा कम्म होऐ उन्ने गै लेई जन्ने। जरूरतै मताबक। जरूरत मताबक। एल्लै ते ब्याह् दा सीजन ऐ, हून बी तुसें इ'यां डिमांड ज्यादा गै होनी। हां, इस बेल्लै कोई ब्याह् निं ऐ, कोई दिन एल्लै खाल्ली निं ऐ। एल्लै कोई दिन जेह्ड़ा खाल्ली नेईं ऐ। ग्रांऽ दा किश नज़ारा अलग होंदा, जिसलै सब लोक कम्म किट्ठे करा दे होंदे, आवा दे, जा दे। किश लोक अजें बाह्र बैठे दे जेह्ड़े बजुर्ग न, क्योंकि जेह्ड़ा एह् ब्याह् कारज होंदे, इ'यै मौका होंदा ऐ जेह्ड़ा लोक किट्ठे होंदे ते चार लोक जेह्ड़े बौंह्दे न ते जेह्ड़ियां गप्पां शप्पां जेह्ड़ियां लांदे न, गल्लां कत्थां बगैरा बगैरा। एह् बी किश साढ़े कन्नै आखना चांह्दे न, इं'दे थमां जानना। केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ जी जै सिंह। केह् आखना चांह्दे ओ तुस? अस आखने कि जेह्ड़े चार जीव इत्थै इक ब्याह् च किट्ठे होए दे न, अच्छा। सारे बुड्ढे बजुर्ग सारे ओह् आपूं बिच्चें बेहियै गल्लबात करदे, होर कुसै कुड़ी मुंडे दा रिश्ते दी बी गल्ल पक्की करी ओड़दे इत्थै बैठे दे। ब्याह् च गै दूए ब्याह् दी गल्ल होई जंदी ऐ। ओह् होई जंदी। केह् म्हौल तुसेंगी लगदा हून बदलेआ किश जेह्ड़ा ब्याह् ग्रांऽ च, जि'यां शैह्रा दा चलो भट्ठिया कम्म चलदा, ग्रांऽ च बी हून भट्ठियां दा कम्म केह् लगदा तुसेंगी, बदला करदा ऐ? अद्धा अद्धा कम्म चला दा, भट्ठियां बी चला दियां ते अपना देसी डाह्न बी चला दे न। वैसे जेह्ड़ी सगले दी दाल ते जेह्ड़ा कड़ाह् दा अम्बल, एह् बड़ा सोआदला होंदा जी। ओह्दा सोआद गै बक्खरा ऐ। हां, बक्खरा। हून साढ़े हैड कुक हुंदा बी लेई लैओ थोह्ड़ा इंटरव्यू। हैड जेह्ड़े इं'दे न। जेह्ड़े हैड न इं'दे, उं'दे कन्नै बी गल्लबात थोह्ड़ी करने आं, की जे पार्टी जेह्ड़ी सारी किट्ठे होई दे, एह् कोई इक ग्रांऽ दे निं हैन, बक्खरे बक्खरे ग्रांऽ दे जेह्ड़े आए दे न। जि'यां में तुसें पैह्लें गै आखेआ कि रातीं दी जेह्ड़ी त्यारी एह् करा करदे न। हैड कोल बाद च चलने, पैह्लें इत्थें जेह्ड़ा गोभी जेह्ड़ा एह् भुन्ना करदे, त्यारी चला करदी ऐ जोरै शोरै कन्नै, इसलै फ्राई होआ दा। थोह्ड़ी जानकारी इं'दे थमां लैन्ने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? हंसराज। कुत्थुआं दे रौह्ने आह्ले ओ? अस किशनपुर दे। किशनपुर दे रौह्ने आह्ले ओ। किन्ना चिर होई गेआ कम्म करदे तुसें एह्? होई गे ना 40 साल। 40 साल इ'नें जेह्ड़ा कम्म करदे जेह्ड़ा होई गेआ ऐ। ते अजें बी जेह्ड़ा करा करदे न, दौड़ भज्ज जेह्ड़ी लग्गी दी ऐ। किश आखना चांह्दे ओ तुस? कोई जानकारी जेह्ड़ा कोई देना चांह्दे ओ साढ़े कन्नै? बड़े लोक जेह्ड़े जुड़े दे न, तुसें गी इसलै दिक्खा करदे न। अगर कोई इं'दे कन्नै रसोई, जेह्ड़े रसोइये बड़े गै अच्छे न, रसोऽ जेह्ड़ी बड़ी अच्छी त्यार कीती दी ऐ, तुस बी कंटैक्ट करना चांह्दे ओ तां कंटैक्ट करी सकदे ओ इं'दे कन्नै। किश गल्ल कोई आखना चांह्दे ओ? ठीक ऐ, चला दा प्रोग्राम, चला दा गै रौंह्दा साढ़ा, चलदियां रौंह्दियां पार्टियां। अच्छा। हां, कम्म चलदे रौंह्दे। अज्ज दिनै रातीं चला दा? चला दा, इसलै तिन्न कम्म चला दे न मेरे कोल। अच्छा, तिन्न कम्म चला दे। हां, इक झनूनत ऐ, इक इद्धर ऐ दरसू। अच्छा। हां जी। होर? बस एह् तिन्न ही चला दे, तिन्न सांभे दे। त्रै कम्म जेह्ड़े इं'दे चला करदे न। हून चलने जेह्ड़ा इं'दे हैड न, हैड ऑफ डिपार्टमेंट। एह् जेह्ड़े कुत्थुआं आए न, इं'दा नांऽ केह् ऐ, ओह् बी जेह्ड़ा जानी लैन्ने आं। की जे हून रेड़े ते एह् बी देआ दे, हून बनाना केह् ऐ, ओह् बी इं'दे थमां पुच्छी लैन्ने आं। खाल्ली तेल गै पकाने आं। केह् नांऽ ऐ? कृष्ण कुमार। कृष्ण कुमार इं'दा नांऽ ऐ। कुत्थां रौह्ने आह्ले ओ? रामनगर दे। रामनगर दे रौह्ने आह्ले न ते कृष्ण कुमार इं'दा नांऽ ऐ। ते इं'दे थमां पुच्छने आं, जेह्ड़ा रेड़ा देआ दे हून तेल गर्म होआ दा, एह्दे च केह् इ'नें अगली कार्रवाई जेह्ड़ी करनी ऐ जी। एह् केह्दे आस्तै तुस जेह्ड़ा त्यार करा दे ओ? बस एह् हून एह् रातीं आह्ला जेह्ड़ा सब्जी दा मसाला त्यार होआ दा जी। जेह्ड़ी बरात इत्थै रातीं जेह्ड़ी औनी ऐ, ओह्दे आस्तै जेह्ड़ा बराती आस्तै। किन्ना चिर होई गेआ तुसें कम्म करदे? होई गे हून 40-42 साल। 40-42 साल जेह्ड़ा इ'नें बी कम्म जेह्ड़ा करदा होई गेआ ऐ। ते इक बड़ा अच्छा जेह्ड़ा म्हौल जेह्ड़ा होंदा ऐ, सारे लोक जेह्ड़े किट्ठे होए दे होंदे, एह् बी, इं'दे बी कोई बक्ख-बक्ख तजुर्बे जेह्ड़े होने ऐ रसोई गी लेइयै। कोई ऐसी मुश्कल तुसेंगी आई जिसलै कोई बड़ी गै शार्टेज किसे चीज दी पेई होऐ ते हून कि'यां एह् कम्म करना ऐ? बारिश बुरश होऐ तां बारिश दा मौसम ही होंदा मुश्कल, ते बाकी इ'यां साफ मौसम होऐ तां कोई मुश्कल निं होंदी, प्राब्लम कोई निं होंदी ऐ। समान दित्ता दा होंदा पूरा सारें घरै आह्लें, अच्छा खु'ल्ला समान दित्ता दा होंदा, होर अच्छे तरीके कन्नै बनाना पौंदा ओह्। बारिश बुरश होऐ तां बारिश दी बजह कन्नै नेईं बनदा, बड़ी मुश्कल होई जंदी। कदें-कदें शिकायत बी होंदे होने जेह्ड़े समान दिंदे, "भाई, एह् निं बनेआ ते एह्का बनेआ।" हां, बड़े-बड़े बक्खियां आह्ले बी होंदे, कोई रिश्तेदार बी कोई आखी पौंदा कि भाई, नेईं, चीज शैल निं बनी, नेईं बनी दी होंदी तां आखदे, तां गै आखदे, जे अच्छी बनी होऐ तां कोई निं आखदा माड़ी। ते अगर एह् कुतै थोह्ड़ी कमी रेही जा, फ्ही अगले जेह्ड़ा अगला तुसें जेह्ड़ा ब्याह् कुतै कड्ढना ऐ जां कोई, फ्ही उत्थै सोचदे होगे कि कुतै कमी रेही तां पूरी करनी, पर हून होंदी गै निं ऐ कमी, हून बुड्ढे होई दे, छुड़ने उप्पर आई दे कम्म। हून थुआढ़ा मतलब जेह्ड़ा जिन्ना बी हत्था दा स्हाब ऐ, जिन्ना बी पागे, लून बगैरा सब। आहो, इक्कै बारी पाना सब कुछ। गल्लबात इं'दे नै चला दी, कम्म लग्गे दे न ते रातीं दा त्यारी जेह्ड़ा रसोई जेह्ड़ी रातीं दी जेह्ड़ी त्यार होआ करदी ऐ। किश होर बी हैन साढ़े कन्नै, उं'दे थमां पुच्छने आं, ओह् केह् आखना चांह्दे न। जी, केह् नांऽ जी तुं'दा? मेरा नांऽ जी शैल सिंह ऐ। केह् आखना चांह्दे ओ? केह् आखना चांह्दा जी, एह् स्पैशल जेह्ड़े ना कारीगर असें रामनगर तों मंगवाए न जी। अच्छा। इं'दी बड़ी मशहूरी सुनी दी कि बड़ा अच्छा एह् डोगरी खाना बनांदे न। इं'दा अम्बल बड़ा मशहूर ऐ जी। अच्छा। हां, बाकी दाल जेह्ड़ी सगले दी ऐ, मांहें दी दाल ऐ जेह्ड़ी, ओह् सगले दी ऐ। हैं, डाह्न कट्टियै अस डोगरी खाना जेह्ड़ा डोगरी अस बनाने आं। लेकिन थोह्ड़ा जेहा कल्चर थोह्ड़ा चेंज होई दा कि अजकल प्लेट सिस्टम चली दा। अच्छा। अस चाह्न्ने आं कि लोक पत्तलें च कन्नै बेहियै, भुञां बेहियै, बीआं लाइयै रुट्टी खान। पंदी उप्पर पैह्लें खंदे हे। पैह्लें खंदे हे, असें अपने टाइम उप्पर दिक्खा दा। अस रसोइयें गी इक बोतल तेल दी दिंदे रेह्, ओह् टाइम दिक्खा दा। अज्ज पंज टीन, सत्त टीन जेह्ड़ा तेल लगदा ऐ, अज्ज खंदे, दूए दिन डाक्टर कोल दौड़दे न लोक। एह् लोकें गी थोह्ड़ा अस एह् कहना चाह्न्ने आं कि थोह्ड़ा पिछली जेह्ड़ी ऐ ना, जि'यां पिछली जनरेशन ही, इस स्हाबै कन्नै थोह्ड़ा जेहा अज्ज दी जनरेशन बी उसी थोह्ड़ा जेहा, मतलब, करना चाहिदा उं'दे उप्पर अमल। ते ग्रां दी गल्ल करचै ते ग्रां च किन्ना ऐ जेह्ड़ा, केह् कमी, और अगर कोई ऐ ते? दिक्खो जी, असें दी ग्रां दी कमी ऐ कि साढ़ी इसलै मेरी 65 साल उम्र होई ऐ। इत्थूं दे अस जगीरदार आं। लेकिन साढ़े घर अज्ज बी अस श्रीलंका च हे बैठे दे। इक साल दा असेंगी जेह्ड़ा ना, पैह्लें नरेगा न, डीसी मैडम ही इंदू च, उ'नें साढ़ी हैल्प कीती ऐ। 6 लक्ख सानूं नरेगा दे थ्रू उ'नें भेजेआ। अस गे उं'दे कोल, उ'नें साढ़ी रिक्वैस्ट सुनी, सानूं 6 लक्ख रपेआ दित्ता। ओह्दे बाद च साढ़े जेह्ड़े चेयरमैन न डीडीसी दे, केह् नाम उं'दा? अमित शर्मा। अमित शर्मा। अमित शर्मा होर, उ'नें साढ़ा बड़ा अच्छा सैह्योग कीता कि सानूं अज्ज जेह्ड़ा ना साढ़े घर गड्डी जेह्ड़ी ऐ, नेईं तां असें अज्ज तूं, कि अस श्रीलंका च बैठे, उद्धर बी खड्ड ते उद्धर बी खड्ड। कुसै दी डैथ होई जंदी ते 3 किलोमीटर लोक उत्थूं दा बापस चली जंदे हे। कुछ साढ़े ऐसे रिलेशन न कि जम्मू दा कोई रिश्तेदार ऐ जां कुछ होर लोक अग्गूं पिच्छूं आंदे, ओह् बाह्रों गै चली जंदे कि साढ़े घर तक नेईं पुज्जी सकदे। लेकिन हून थोह्ड़ा जेहा एह् जेह्ड़ा ना रोड राड बना करदा, एह्दी बड़ी फैसिलिटी होई ऐ सानूं, इस बास्तै अस बड़े खुश आं। रोड बना करदा ते फैसिलिटी जेह्ड़ी होई ऐ, हून खुश न, की जे हून समान बगैरा जेह्ड़ा आह्नना होंदा, ओह् बी जेह्ड़ा गड्डी दे उप्पर अस पुजाई सकने आं। ओह् बी जेह्ड़ा हून घर पुज्जा करदा ऐ गड्डी दे जरिए। पैह्लें जेह्ड़ा सिरै उप्पर मकान बनाना हा ते असीं ऊंठें दे उप्पर जेह्ड़ी इट्ट, 4 किलोमीटर तों इक इट्ट जेह्ड़ी ऐ ओह् मुल्लें खरीदी। पैह्लें सांबे दा भट्ठे दा इट्ट लेआनी, रेता बजरी जेह्ड़ी ऊंठें पर लेआनी, सीमेंट जेह्ड़ा ऊंठें पर लेआना, ओह् फिर 4 किलोमीटर अग्गें असें जेह्ड़े ना ऊंठें पर मंगवाइयै ते फिर मकान बनाना। हून थोह्ड़ी सानूं एह् जेह्ड़ा कि साढ़ी टिप्पर जेह्ड़ा ऐ घर पुज्जी जंदा। ते पानी दी असेंगी अज्ज बी उ'ऐ स्हाब ऐ कि पानी जेकर दिल कीता ते कुतै चौथे दिन छोड़दे न, कदें 6 दिनें बाद छोड़दे न, ओह्दी बड़ी भारी कमी ऐ। पानी दी जेह्ड़ी कमी ऐ, हां। बाकी जेह्ड़ी शिड़क पुज्जी, होर स्हूलतां जेह्ड़ियां होइयां, हां। पानी दे टैंक बी हून जेह्ड़े अगर नेईं पुज्जा करदा नलके, तां टैंक बी जेह्ड़ा सुढ़ाई होना चाहिदा कि साढ़े इत्थै कोई 20-25 घर न जेह्ड़े कि इ'नेंगी पानी दी बड़ी शार्टेज ऐ। गल्लबात बी कीती, रसोइये बी, ते जेकर इं'दे नै कंटैक्ट करने बी चांह्दे ओ, तुस करी सकदे ओ। किश पंज ग्राईं दे, किश मनवाल दे, किश किशनपुर दे, ते सारे जेह्ड़े एह् ग्रुप जेह्ड़ा इं'दा किट्ठा होए दा ऐ। दियो इजाजत, नमस्कार।